सरकारी नहीं चलेगी। सफाई कर्मचारी हड़ताल पर है और हड़ताल का आज दूसरा दिन है। हमारे साथ सफाई कर्मचारी यूनियन रियासी के प्रधान पिंका संधू जी हैं और तमाम सफाई कर्मचारियों द्वारा नारेबाजी की जा रही है, अपनी मांगों का समर्थन किया जा रहा है और जो मुख्य मांग है वो है परमानेंट करने को लेकर। पिंका संधू जी से बातचीत करेंगे और आपको बता दें, my town my pride जो कार्यक्रम है वो ठीक इस समय म्युनिसिपल काउंसिल ऑफिस में चल रहा है, वो नीचे चल रहा है और हम म्युनिसिपल काउंसिल ऑफिस के छत पर हैं और यहीं पर ये दृश्य आपको यहीं के दिखा रहे हैं। पिंका संधू जी से बातचीत करें। पिंके जी, दूसरा दिन है आपकी हड़ताल का, क्या वही पुरानी मांगें ही हैं जो पहले आप उठाते रहे हैं और हड़ताल पर जाते रहे हैं? जी हाँ, मैं रियासी से पिंका संधू, सफाई कर्मचारी यूनियन का प्रेसिडेंट। मैं सबसे पहले मीडिया का धन्यवाद करता हूँ जो हमारी आवाज़ जो बुलंद करते हैं। हमारी वही पुरानी डिमांडें हैं कि 22 साल हो गए, अब 23 साल हो गए, किसी को 24 साल हो गए, किसी को 18 साल हो गए, किसी को 17 साल हो गए लगे हुए। तो अभी तक गवर्नमेंट ने कुछ भी नहीं हमारे लिए पॉलिसी की। कल उपराज्यपाल भी आए थे, तो उन्होंने भी बड़ी-बड़ी बातें की, विकास की बातें की, लेकिन डेली वेजर्स पर वो बोलते हुए नहीं दिखते। मीडिया से भी शायद उन्होंने बातचीत नहीं किया है। क्या उन्हें कहेंगे? और छत पर आप क्यों हड़ताल कर रहे हैं, नीचे क्यों नहीं बैठे, छत पर क्यों आपका ये? गवर्नर साहब आए थे यहाँ पे, तो उन्होंने भी हमारे बारे में कोई भी, ना तो हमें किसी तरीके से कोई भी आश्वासन या कोई बात हमसे या कोई परमानेंट के बारे में, इम्यूनिटी एक्ट के बारे में कोई भी उन्होंने बात नहीं की मुलाजमों के बारे में। तो आप बोल रहे हैं कि नीचे क्यों नहीं बैठे, ऊपर क्यों बैठे हैं? My town my pride. वो नीचे प्रोग्राम चल रहा है, तो हम उनको भी परेशान नहीं करना चाहते। उसमें खलल ना पड़े, आप इस कारण। हाँ, तो उनको परेशान नहीं करना चाहते हम, इसलिए हम उनको शांतिपूर्वक वो अपना प्रोग्राम करें, हम अपने प्रोग्राम में लगे, हड़ताल पे लगे हैं। हम किसी के लेकिन हड़ताल हम देखते हैं समय-समय पर आपके द्वारा की जाती है और फिर आप ये कहते हुए ख़त्म करते हैं कि आपको आश्वासन मिला है, स्थगित की है आपने हड़ताल, फिर आप जा सकते हैं अगर मांगें पूरी नहीं हुई। ये सिलसिला तो लंबा चल रहा है, क्या लगता है कब तक ये चलेगा? देखो जी, जब तक जान है तो जहान है। आस है दिल में तो हम तो आस में दुनिया कायम है। उम्मीद पे दुनिया कायम है। हाँ, तो मैं उम्मीद है आपको? हाँ, उम्मीद है कि शायद इस बार, ये तो बात पक्की है कि इस बार तो हम अपनी हड़ताल तो उठाएंगे नहीं। तो हमें तो बट थर्ड दिए जा रहे हैं। तो मैं ये बताना चाहता हूँ इस गवर्नमेंट को कि जितने चाहे थर्ड दो, हमारे लिए कोई भी परेशानी खड़ी करो, इस बार हम झुकने वाले नहीं हैं। हम अपना हक मांग रहे हैं, कोई किसी को हम परेशान नहीं करना चाहते। क्यों? क्योंकि हम एक अपनी मांग लेकर चले हैं और यही मतलब कि हम किसी को ये नहीं बोल रहे कि आप अपनी जेब से दो। वाजिब मांग है। हाँ, हमारी जो जेन्युइन डिमांड है हमारी, क्योंकि हमारा हक है। 20-20 साल हो गए हमें लगे हुए, तो हमारे जो बच्चे हैं, जवान हैं, 22-22, 23-23 साल के बच्चे हैं हमारे, उनकी शादी करवानी है। मैं इस गवर्नमेंट को पूछना चाहता हूँ कि वो वादे कहाँ गए हैं कि ये कोरोना दौरान हमें कोरोना वॉरियर्स का खिताब दिया गया, तो अब वो गवर्नमेंट कहाँ है? कारपोरेशन में देख लो, 600 बंदा परमानेंट किया, आज उनको ऑर्डर कापियां मिल जाएंगी 600 बंदे की। तो लेह लद्दाख में देख लो, उन्होंने बंदे भी परमानेंट किए, मिनी वैक्स एक्ट भी लागू कर दिया उनको। तो मैं ये कहना चाहता हूँ कि ये जम्मू कश्मीर जो कैजुअल लेबर, डेली वेजर जो सफाई कर्मचारी है, हमारे यहाँ का, रियासी का, यहाँ पूरे जम्मू कश्मीर का, तो ये गवर्नमेंट क्यों नहीं सोचती है हमारे बारे में? चलिए, तो सफाई क्या की जा रही है, नहीं की जा रही या कम, नहीं, सफाई कम की जा रही है? बंद की है हमने, सफाई पूरी रियासी में बंद है। तो आज डीसी मैम आई थी, तो हमने यहाँ नीचे आए थे my town my pride में। तो वो हमारे अफसर हैं, रियासी डिस्ट्रिक्ट के, वो एक पिता समान हैं। तो मैं यही कहना चाहता हूँ कि उनके आने के लिए हमने थोड़ी सी अंदर सफाई सफाई की थी, बाकी और कहीं नहीं हमने सफाई की। शहर में सफाई नहीं होगी? नहीं हो रही है। दूसरा दिन है आज और आगे भी नहीं होगी? आगे भी नहीं हो। हमने काम छोड़ हड़ताल की है। मैं खास तौर रियासी वासियों से ये कहना चाहता हूँ कि मुझे क्षमा करें, माफ़ करें, मैं आप ही का बच्चा हूँ, भाई हूँ, बेटा हूँ। तो मैं यही कहना चाहता हूँ, हम आपको परेशान नहीं करना चाहते, क्योंकि ये गवर्नमेंट हमें परेशान कर रही है। क्यों? क्योंकि हमें हमारा हक है, हम अपने हक के लिए स्ट्राइक पर आए हैं, हमें कोई शौक नहीं है। मैं खास तौर रियासी वासियों से यही कहना चाहता हूँ कि हमें क्षमा करें, क्योंकि अगर आप ही हमारा साथ दोगे तो हम आगे बढ़ेंगे। जी, चलिए, हमें शौक नहीं है, अपने हक के लिए आवाज उठानी पड़ती है, वही हम उठा रहे हैं। महिला सफाई कर्मचारी भी कुछ हैं, उनसे भी बातचीत करेंगे। केह् आखना चाहगे, जेह्के बी अधिकारी न, लगातार अस दिक्खने होन्ने तुस प्रदर्शन करने होन्ने, कम्म बंद करी ओड़ने होन्ने, बड़ी देर कचरा बी पेदा रौंह्दा, फ्ही तुसेंगी आश्वासन थ्होंदा, फ्ही तुस कम्म शुरू करी ओड़ने होन्ने। बार बार ऐसा होआ दा, अस दिक्खा ने। और इक बार परतियै तुस हून हड़ताल करा ने, केह् आखना चाहगे अफसरें? अस इ'यै आखना चाह्न्ने आं कि मतलब कि साढ़ी मंगें जेह्ड़ियां न कि ओह् सुनी जान कि अस हड़ताल उप्पर बैठे दे आं, इस कारण कि असेंगी पक्का कीता जाए। हून साढ़ी 9000 रपेआ तनखाह् ऐ कि साढ़े बच्चे जोआन न, मेरी कुड़ी 25 साल दी होई दी, सोचो में कि'यां ब्याह् कराई सकनी आं ओह्दा। कि बच्चे जोआन, पढ़ाने लखाने, कि'यां लखाने ओह्? किन्ने साल होई गे तुसेंगी कम्म करदे? मी 7 साल होई दे पूरे। 7 साल होई गे। ते हून अस एह् चाह्न्ने आं कि मतलब साढ़ियां नौकरियां जेह्ड़ियां पक्कियां कीतियां जान, असेंगी पक्का कीता जा। ते इक्कै नारा, जि'यां अस आखने आं कि भाई, कि अस नारा लान्ने आं कि अस हड़ताल उप्पर जिसलै बैठे दे आं ते अस इक नारा लान्ने आं कि नहीं हम किसी से भीख मांगते, हम अपना हक मांगते। अस कुसै कोला भिक्ख थोह्ड़ी मंगा ने आं, अस अपना हक मंगा ने आं। अस अपने हक गित्तै अस इत्थै बैठे दे आं। मेहनताना। तुस एह् आखा ने जेह्की तुस मेहनत करने होन्ने, ओह्दा मेहनताना तुस मंगा ने। हां, कोई एक्स्ट्रा पैसे दी मांग नहीं तुस करदे। एक्स्ट्रा कोई चीज नहीं मंगा दे। कि उ'ऐ अस जेह्ड़ा नारा लान्ने आं कि उ'ऐ में आखा नी आं कि अस नेईं कुसै कशा भिक्ख मंगा दे, नेईं किश। अस जेह्ड़ा ध्याड़ी लाने आं, अस ओह्दा हक लेने आं, अस ओह्दे पैसे मंगे ने। जी, चलिए, चलिए। तुस केह् आखना चाहगे? जी, जी, तुस किश आखना चाहगे? आखना चाह्न्ने अस एह्, मेरा घरै आह्ला 11 साल होए मरे दे। घड़ी आखदे अस एह् फैलां देई ओड़ने आं, ओह् फैलां देई ओड़ने आं। असें कोई फैलें दा एह्दा एह् संभावना नेईं आई ऐ। SRO 43। हां। SRO 43 दी गल्ल हां, करा दे। अस 43 दी एह् जे केस ऐ। ते ना कोई लड़का लाया मेरा, ना कुछ, कोई पैसा धेला असें नेईं दित्ता। नेईं असें नौकरी दित्ती। किन्ने साल होई गे हून? 11 साल होए। 11 साल दा कोई सुन कोई सुन सना नेईं ऐ। केह् आखदे केह् न कि नेईं लग्गी सकदी जां नेईं लग्गी सकदी, ना थ्होई सकदी। होर नेईं दो त्रै केस होए न, ओह् थ्होई गे। साढ़े बास्तै ओह् कुत्ता हा मरे दा जां नसान ने हा मरे दा, तां जाइयै असें टाले दे न। 7-8 लक्ख रपेआ में लाई चुकी आं। ओह् फलाना कागद देओ, फलाना देओ, जां इं'दी हरामजादी ऐ जां बाह्रले हरामजादी ऐ, असेंगी एह् पता निं ऐ। जी, चलिए, तो ये दर्द है कुछ जो महिला सफाई कर्मचारी है उनका। तुसें किन्ने देर होई लग्गे दे इत्थै MC Reasi बिच? ते हून बार-बार हड़ताल करने, लेकिन अस दिक्खने कि आश्वासन गै थ्होंदा ऐ, मसला जेह्का तुं'दा हल नेईं होआ दा। 9000 रपेआ हालांकि तुसेंगी हून थ्होना शुरू होए दा। किन्नी तनखाह् दी तुस मांग करा ने? क्या परमानेंट गै इक मांग ऐ जां मिनिमम वेजिस एक्ट लागू होई जा तां बी तुस खुश ओ? नेईं सर, असें परमानेंट दी गै मांग ऐ। क्योंकि जिंदे पैह्ले बोलदे हे ना 7 साल होई चुके दे न, ते 7 साल जिंदे होई चुके दे उ'नेंगी परमानेंट कीता जा। सारें कोला पैह्ले धन्यवाद थुआढ़ा मीडिया वालें दा जेह्ड़े साढ़ी आवाज़ गी बुलंद करदे। और दूजे नंबर सर, जदूं कोरोना वायरस चलेआ, इ'नें ने बोलेआ हा कि योद्धा न। योद्धा न, सफाई कर्मचारी योद्धा हैं। सर, ओल्लै योद्धा हे, लेकिन अज्ज केह् होई दे अस? भिखारी। क्योंकि अगर ओल्लै योद्धा हे, उस बेल्लै बी कम्म करा दे, अज्ज बी अस कम्म करा दे आं। लेकिन सर, ओह्दे कम्म करने दे बावजूद बी साढ़ा जेह्ड़ा हक्क सानूं नेईं मिला दा ऐ। आखा ने छड़ा योद्धा आखने कन्नै कम्म निं चलना। कम्म निं चलना। अस योद्धा बनियै चला दे आं, लेकिन साढ़ा योद्धा बनने कन्नै सानूं कोई जेह्ड़ा साढ़ा एक्ट ऐ जां मिनिमम बेसिस जां साढ़ा पैह्ली डिमांड गै इ'यै कि 7 साल दे बाद सानूं पक्का कीता जा। ठीक ऐ सर, 7 साल दे बाद पक्का नेईं, अगर चलो नेईं करै, बाकी आह्लें अगर हर इक, हां जी, ओह् दित्ता जा और पक्का बी कीता जा। लेकिन बाकी आह्ली कमेटी होआ दा, सारा कुछ होआ दा, लेकिन साढ़ी कमेटी असें कुद्धर कुद्धर होएआ कोई जानकारी पिंके जी? कुद्धर कुद्धर हल्ली होए दा? जे अथेंटिक जानकारी, अगर तुसें स्हेई जानकारी ऐ, कुद्धर पक्के होए न? और केह् प्रोसेस शुरू होई दा ऐ? केह् उम्मीद ऐ इद्धर बी आग जां लेट करा दे न? एह् सर, में तुसें जि'यां पैह्ले सनाया कि जम्मू कारपोरेशन, ओह्दे 600 बंदा जेह्ड़ा परमानेंट होआ। और सफाई कर्मचारी हे ज्यादा? सफाई कर्मचारी जनाब, सफाई सारे? सारे, सिर्फ सफाई कर्मचारी जेह्ड़े हैन, 600 बंदा परमानेंट होआ। होई दा जां हल्ली होई दा जनाब, अज्ज उ'नेंगी आर्डर कापियां मिलनियां न। लेह च बंदे परमानेंट होई दे, सब किश होई दा, मिनिमम एक्ट बी लागू होई दा। ते में इ'यै, मतलब कि असें इ'यै इक्कै परेशानी आंदी ऐ कि जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी लोकल बाडी, जेह्ड़ी सफाई कर्मचारी ऐ, क्या ओह् इंसान निं हैन? जि'यां साढ़ी भैन ने आखेआ कि मेरी कुड़ी 25 साल दी होई दी ऐ, में इक 9000 कन्नै कि'यां ब्याही देनी ऐ? इक में एलजी साहब दे अग्गें इक रिक्वेस्ट करना कि जनाब, अगर तुस 2-4 लक्ख रपेआ तनखाह् लैंदे ओ, अगर तुसें बी इन्नी परेशानी होनी ऐ कि में बच्चे ब्याही देने न, ते इक जेह्ड़ी 9000 रपेआ तनखाह् लै दी, ते ओह्दी 25 साल उम्र होई ओह्दी बच्चियै दी, ते ओह् उ'न्नै कि'यां ब्याही देनी ऐ? ते में अपनी सनाना, मेरी कुड़ियै दी 22 साल उम्र होई दी ऐ, ते उसी में चिंता सतांदे रौंह्दी। हां जी, मेरी दूई कुड़ी ऐ, 17वां साल ऐ, 18वें लग्गी दी ओह्। में रातीं सेई निं सकदा। मी पैह्ला नंबर एह् गौरमैंट दस्से कि असें अपने बच्चे कि'यां, कल्ले मेरे निं हैन, होरनें दे बच्चे न, सारें दे, कुसै 18 साल ऐ, कोई 20 साल ऐ, कोई 25 साल ऐ, सारें दे बच्चे जवान न। ते केइयें दे बचैरे बच्चे पढ़ा दे न, कि'यां पढ़ाने, मिगी दस्सो ना, घर फुलका निं ढंगै दा खाई सकदे, लाई पाई अस निं सकदे। ते में इ'यै गौरमैंट दे अग्गें इ'यै हत्थ जोड़ी विनती करना, रोने आं अस उं'दे अग्गें कि एह् डिमांड ऐ साढ़ी कि असेंगी जल्द कोला जल्द परमानेंट कीता जाए। नेईं समझदे प्रशासन दे लोक जां गवर्नर होर कि 9000 रपेऽ कन्नै परिवार दा पालन पोशन नेईं होंदा ऐ। जी, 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 बिल्कुल नेईं होंदा। केह् परेशानी आंदी? परेशानी सर, तुस दिक्खा दे ओ सारा किश, 9000 कन्नै गुजारा नेईं होंदा ऐ। मैंह्गाई बधदी जा दी। मैंह्गाई बढ़ा दी ऐ, लेकिन अज्ज सानू 9000 रपेआ, 300 रपेआ ध्याड़ी, इक प्राइवेट अगर बंदा ध्याड़ी लाने आह्ला होऐ, 600-700 रपेआ ध्याड़ी लै दा जी, और सानू 300 रपेआ ध्याड़ी दित्ती जा दी। तुस गै सनाओ, मीडिया वाले, तुं'दा बहुत धन्यवाद ऐ, तुस एह् सनाई सकदे ओ कि 300 रपेऽ कन्नै गुजारा होंदा इक बंदे दा? छोड़ने वास्तै रेह् तुस ते नेईं, ना जीने वास्तै, स्हेई आखदे, ना जीने आस्तै, ना मरने वास्तै सर। एह् अस इ'यै अपील करने आं गौरमैंट अग्गें, मोदी साह्ब हुंदे अग्गें इ'यै अपील करने आं कि गरीबें आह्ली बक्खिया दिक्खो, जेह्ड़े कम्म करा दे न, जेह्ड़े योद्धा बनियै चला दे न, अस अज्ज बी योद्धा बनियै चला दे आं। इ'नें आश्वासन इ'नें जेह्ड़े दित्ते दे, ओह् बिल्कुल अपने कोला नमुक्करी गे, लेकिन अस अज्ज बी योद्धा बनियै चला दे आं, क्योंकि अस अपने कम्मै च सैलरी अच्छी होई जाग ते थोह्ड़ी चिंता घटगी जां ते कम्म होर अच्छे कन्नै बी होना। बिल्कुल सर, कम्म ते अस पैह्ले बी अच्छा करा दे आं, असें अग्गें बी अच्छा गै करना। एह्दे कम्मै च कोई दिक्कत निं होनी ऐ। कम्म अस अज्ज बी अच्छा करा दे आं, असें कल बी अच्छा करना और आने आह्ले टाइम पर अच्छा गै करदे रौह्ना। लेकिन अस इ'यै गौरमैंट अग्गें अपील करने आं कि जल्द कोला जल्द असें जिंदे 7 साल होए दे उ'नेंगी पक्का कीता जा। चलिए, शुक्रिया, धन्यवाद। जल्द से जल्द 7 साल पूरा कर चुके कर्मचारियों को पक्का किया जाए। 9000 से पालन पोषण परिवार का नहीं होता है, तमाम तरह की समस्याएं होती हैं परिवार में, और बेटियां बड़ी हो गई हैं, बच्चे बड़े हो गए हैं, उनकी शादी करवानी है, लेकिन रात दिन यही चिंताएं लगी रहती हैं कि उनकी शादी किस तरह से करवाएंगे, क्योंकि वेतन जो है, मानदेय जो है, वो बेहद ही कम है और उससे तो परिवार का पालन पोषण तक सही से नहीं हो पाता है। तो ऐसे में शादियां बच्चों की कैसे करवाएंगे? तो कई तरह की समस्याएं जो हैं, वो सफाई कर्मचारी जो डेली बेसिस पर लगाए गए हैं, उन्हें पेश आती हैं और लगातार समय-समय पर हड़ताल भी इनके द्वारा की जाती है, लेकिन जो नतीजा है वो सिफर है और बार-बार यही देखने को मिलता है। अब फिर से हड़ताल पर हैं सफाई कर्मचारी और कुछ, जब तक भी हड़ताल पर रहेंगे, रियासी शहर में सफाई नहीं होगी, फिर गंदगी के ढेर जो हैं वो देखने को मिलेंगे। तो चलिए, फिलहाल इस कवरेज में इतना ही। मेरे सहयोगी के साथ मुझे दीजिए अनुमति। धन्यवाद।